जय धर्मेस, एन चितरंजन उराँव। दगा आलर कभी भी सगा मल मन्नर। सही बात रई। एन्देरगे कि ईरिन चिन्हना बड़ा मुश्किल रई। अरे पहले नाम चिन्होत, तब मला दगा आलर ती बछरोत। दगा आलर कोई लिखचका या कपड़े लिखचका मल्ला मला। दगा आलर कि कोई कपड़े उपड़े में एकसन लिखचका मल्ला, चिन्हना बड़ा मुश्किल रई। और ईर बड़ा चतुर मन्नर, बड़ा चालाक मन्नर। और ईर गही ओन्टा अंदर से अंदर और बाहरी से बाहरी होरमर इस प्रकार के एन्ने आलर अपने अपने तैयारी नन्नर कि एकासे दगा चिअना चाहिए। तो सबसे पहले अगर निंग्है एड़पा आसपास नू जो निंग्है हित नना गे बरओर आलर, निंग्है भलाई नना गे बरओर, निंग्है गुसन, निंगन ओन्ता मोख़ता गे बरओर, निंगन बढ़िया बढ़िया प्रशंसा नना गे बरओर। तो निंगा गे ईर चिन्हना गे सबसे अच्छा तरीका रई कि निंगा गे थोड़ा बहुत दिमाग नू ओक्ताना चाहिए और सोचना चाहिए और घोख पैदा नन्ना चाहिए कि दुनिया नू धोखा और दगा चिऊ आलर बहुत रअनर और एन्नेम निंग्है कूल मइय्याँ कूल नू कोरआर की, निंगन प्रशंसा ननर की, नीन बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बअर की, निंगन दगा चिओर। तो ईरिन चिन्हना बहुत मुश्किल रई। तो नीन हमेशा ध्यान चिके कि निंग्है परिवार नू हमेशा अगर नीकिम बरआ लगनर, बार बार बरआ लगनर, बेना में इक्कन तो बरआ लगनर, पुतबरी बरआ लगनर, पैरी बरआ लगनर, ओना मोख़ा गे बरआ लगनर, मतलब, बेना में इक्कन तो बरआ काल करनर, तो इत्तु हूँ निंगा गे सावधान रअना की जरूरत रई, माले निंगन कब धोखा चिओर पता मल चलओ। फिर ख़ोख़ा एन्देर रओ तना, जब धोखा चिच्चका के बाद नू जब दगा चिचिचनर अदी के बाद नू नाम सोच नुम रअदत, परेशान मन्नुम रअदत। इसीलिए नमा गे होरमा कुँड़ुख़र अख़ना चाहिए कि ये जो दगा चिऊ आलर कभी भी अपन मल मन्नर, कभी भी अपना सगा मल मन्नर। ईर बहुत चालाक और चतुर मन्नर। से ले ईरिन चिन्हना रई, ईरिन अख़ना रई। ईर बहुत चालाक और चतुर मन्नर, बहुत चालाक और चतुर मन्नर। ईर निंग्है हेद्दे बरओर और निंग्है एन्देर कमजोरी रई अदिन धरओर। इदिन बअनर कि मतलब कमजोरी जो नस रई अदिन धरओर, अदी के बाद नू निंगन बहुत सारे ले प्रलोभन चिओर। बहुत बढ़िया बढ़िया कत्थन तिंगोर और तिंगका के बाद नू निंगन दगा चिचिचोर, निंग्है एड़पन ता आलर दगा चिचिचोर, निंग्है परिवार ता आलर दगा चिचिचोर और अपना उल्लू सीधा ननोर। से ले कुँड़ुख़र बहुत सारे इन्ना नाम ठकरआ लगदत, दूसरर गा ठकआ से ठकआ दिम लगनर, लेकिन इन्ना नम्है आलर दिम जादे से जादे हित नना गे बरओर, भलाई नना गे बरओर और निंगन दगा चिचिचोर। निंग्है सुख या निंग्है उन्नति तरा आर गे ध्यान मल्ला, आर एकासे उन्नति ननो और एकासे ठकोम, एकासे ईरिसिन एन परेशान ननोन, एन्ने टाइप की मतलब आर गे दिमाग नू हमेशा मनी। तो एन्ने आलरिन चिन्हना की सबसे अच्छा तरीका रई, निंगा गे खुद अपने आप नू तैयार ओन्टा मन्ना पड़रो कि एन्ने आलर एका बारी दगा चिओर कुछ पता मला, से ले निंग्है एड़पा पल्ली नू बरआ लगनर और बढ़िया बढ़िया कत्था गुट्ठी कछनखरआ लगनर और बिना एडिया गही, बिना तरीका गही, नम्है गुसन बराबर आइडिया और तरीका चिआ लगनर। और ईर गुसन एरा हुरमी टाइप की बुद्धि मनी। ईर गुसन हुरमी टाइप की बुद्धि मनी और निंगन बुद्धि नू और कत्था नू किर्दर, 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 किर्दर की निंगन थकोर चिओर। से ले ईरिन चिन्हना की सबसे अच्छा और बेहतर तरीका रई इदिन कि नीन खुद थोड़ा सा समझदार मना और एड़पन ता आलारिन समझदारी नना। महले एन्नेम नाम दगा चिऊ आलारिन बार बार, बार बार, बार फसनुम रओत और दगा चिऊ आलर कभी भी अपना सगा मल मननर। समझरआ? चाहे आर नम्है आलर दिम रओर, चाहे दूसरा जातियर हूँ रओर, चाहे एकअम आलर भी रओर जो दगा चिआ चिआ की आदत मंजकी रई, आर कमबअर की या मेहनत ननर की आर मल उज्जनर, आर खाली दगा और धोखा चिआ चिअर किम, चिआ चिअर किम अपना ख़द्दारिन पोसआ लक्कनर, अपना परिवारिन पोसआ लक्कनर। तो बहुत ही ज्यादा नमा गे समझदार मनना की जरूरत रई, बहुत ज्यादा समझदार मनना की जरूरत रई। तो दगे एन अगला भाग नू और तिंगोन एन कि नम्है समाज नू एकासे दगा आलर ती नाम बचरओत। जय धर्मेस।